सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। झारखंड में आखिरकार छात्र के बात मानेला तैयार हो गलन मुख्यमंत्री। जेएसएससी, सीजीएल और टीडीपीएल के परीक्षा रद्द कैल जाए। प्रशांत किशोर विधानसभा सदस्य के रूप में लेलन शपथ। विद्यार्थी सहयोग पोर्टल लॉन्च कैल गेल है। अब छात्र अपन समस्या ई पोर्टल के माध्यम से रखतन। सर प्लस शिक्षक सभे के अब तबादला न होए, ऐसा हाई कोर्ट लगा दिलक रोक। मुख्य चुनाव आयुक्त ज्ञानेश कुमार कहलन कि वन नेशन वन इलेक्शन के प्रावधान संविधान में तो न है, बाकी एकरा में संशोधन कैल जा सके है। भाजपा अपन नया टीम के कैलक है गठन। सुप्रीम कोर्ट कहलक है कि आय से बेसी संपत्ति मामला में हाई कोर्ट राहुल गांधी पर कार्रवाई तत्काल न करे। बंगाल के तारापीठ स्थित होटल में आग लगे से 9 आदमी के है मौत के खबर। अशोक धाम लखीसराय में भगदड़ मचल, जेकरा में 7 महिला के दर्दनाक मौत हो गई। ईरान समझौता के समय सीमा खत्म हो रहा है। भारत के जनरल धीरज सेठ के नेपाली सेना मानक जनरल के उपाधि दिलक है। यूक्रेन के लक्ष्मी मित्तल स्टील प्लांट पर कैल गेल है बमबारी। माउंटेन मैन दशरथ मांझी के भारत रत्न देवे के मांग उठल। केंद्रीय मंत्री जीतनराम मांझी कहलन कि एकरा लेल हम प्रधानमंत्री से करब बातचीत। दस्तावेज नवीस आज से गया जी में रहकर हड़ताल पर। झूठ के है कि सपना सच्चों में फल्गु में लावल जाए सोन नदी के पानी। मोबाइल लेल बोध गया के सर्वोदय पुरी गांव में एगो बाप अपन बेटा के का डांटल, 12 वर्षीय बेटा फांसी लगा के दे दिलक जान। गुरुआ से निकलल डाक बम के बड़गर जत्था, जकर नेतृत्व अमित दांगी कर रहलन है। और अब कुछ खेल के समाचार। हॉकी विश्व कप में इंग्लैंड भारत के 4-2 से हरा दिलक। श्रीलंका के साथ पहिलका टेस्ट के पहिलका पारी में श्रीलंका बनौलक 284 रन। श्रीलंका के तरफ से दिनुसा ठोकलन शतक। फुटबॉलर रोनाल्डो अगला साल ले सका संन्यास। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार राज्य में कुलम 41% बारिश होलक है। रोपल धान पर भी यह आफत। चल चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।